आज बुझाता गंगम कोनो बात है का यहाँ तो पंचायत बा कोनो के कहाँ से हमार मितवा मिलल रहल वो कहत रहल के मिते बुझाता गंगम कोनो बात बा का रे देखा तड़ी फलाने जाता ना चीने जाता ना तो हम कुछ था ना पाता रे बड़ा हो हीरामन भैया ए बाबू ए मर्दे हम ही तो हैं मर्दे हम ना तुहके जो ही तो केहू तो जो ही नहीं पाई बैठ का बात है तो हता अरे मर्दे तुहके नहीं मालूम बा हो का हो अरे आज मर्द नहीं भल्लर भैया के रिश्तेदारी में पंचायत ही हुए को भर रखी हां हां का हो करे यहाँ पंचायत बा हो जान तड़ा मर्द इतना बिया कैले रहना है लेकिन यहाँ के हाँ लड़के के बियाह कैले रहे जान ला बहुत बढ़िया दान दहेज देले रहला हाँ यो जाना तारी 2.5-3 लाख रुपया देलन है हाँ नगद उलट देले रहला अरे किस्ती पर निकल ले रहे किस्ती पर निकलन जानी हा वो आदमी त कर्जा से दबा गइल है आता मत दबा ना जाई बियाह कैले 3 लाख रुपया नगद दिया तो ओई बियाहवे लाइन रहल है हाँ। लड़किया जब गइल है ना हां ए मर्द लइका तो ऊ खोजले रहला हां लड़का ठीक रह अरे सेहुआ के सिल्ली नियर लमहर का रहल है गोरहर के अच्छा हेता हेता तो बाहर रखले रहल यानी हीरो रहल है हां हीरो रहल आ जब लड़किया गइल है हां तब न भेद खुलल हवे का रे ए मर्द सब भेदवे खुल गइल है का बात है ऊ वहां चोकर पावर हाउस हवे ना इकार करता लड़का बा के हाँ। हाय वहां जो तब तो सब व्यर्थ हो सब गए व्यर्थ लेन देन हो गए जान लो जब पावर हाउस हवे ना काम करता हीरामन भैया दौड़ा ही नहीं रहे चाहे यही तो कहलिए चली हीरामन भैया के लिए औले चली चले के अबेर होता है मर्दे तू ना देखो हम जाए नहीं काहे हो ऐसे हाँ। कि गांव में सबके कहले बा हाँ। हमसे नहीं के कहले तू हंसे नहीं कहले ना हमसे नहीं कहले अरे हो सकला बेचारा का दिमाग न कार कैले होगा हड़बड़ी में न कही पौले होता है हाँ हाँ लेकिन मान लो पर पंचायत ये तो चलता तो मर्द इतना ठीक रहल तनी बतियाव तो तोरे बतियावे तनी ढंग आवेला ए बुढ़वा का बतियाई हम अरे बतियावे की है भाई जब ओकरे नहीं पसंद बा हाँ। आ लड़की रही कैसे कैसे रही जब ओकर पोथिए नहीं बा जान ला हीरामन भैया ना हाँ। हउए बतिया बाटे हां कि मोर पिया ही पी रखावे हाँ। हमार कारे अपने करावे हां ये ये बतिया बा तो देखे में पंचायत कर बा हाँ। जब वो लड़की नहीं रही हाँ। तो भाई जितना दान दहेज दिहले बा ओकर वापस कर दे वापस कर दे गाड़ी वापस कर दे ये कहे वापस बस ये कहे तो चल काहे नहीं कर चलो हां चलो सथा में चलो हम चले पड़ी हां चलो पड़ी अब चल। जान ला मारी होई तो मरियो ए कर बुढ़वा काहे मार होई रे बिना पिटैले नहीं आवल जाए ए। लेकिन हां काहे हमने पिटा जाई रे अरे पीट के आवल जाए पीट के आवल जाई। पीट के आवल जाए आई मन यहाँ कर जो 100 नंबर फोन कर अरे दे। 2 लाठी हम मान के मारल जाए चरियो लाठी मारी है कुल हाँ अरे चल देखल जाए बुढ़वा तने इतना चल यही तो बोलावे नहीं कहनी तो ऐसे ही मान लो 10-20 लाठी रोक ले आ तू हार हम तो भाग चल कैसे हम ना भाग जाई हाँ? हाँ? हम तो कह देबी दादा अरे जहाँ मार पड़े वहाँ भाग पड़े जहाँ लूट पड़े जहाँ झूठ पड़े चल चल आ जान तो हाँ। चल एक हक सीटी मारल जाए हक हम नहीं मिले नहीं ना हम ना छुओ तो चल ले हम ले तो पिए ले का कबो तो चल पिए लेके झगड़ा मत कर झगड़ा नहीं पहले होई चूल्हा से बात जब होई। गरमैया ना हाँ। तो वही जब पटक के हम कबो कर हाँ कहाँ कर हाँ, चल। ओकर सामान वापस कर चल चल मर्दवा चल ओकर सामान वापस कर दे नहीं लड़की जाई ओकर घर में हाँ जो ये तर के बात